ॿुधाईंदासीं त पीपीजी मरकज़ी इतलात वारी सेक्रेटरी शाज़िया मरी चयो आहे त निगरान हुकूमती दौर में ख़राब क्वालिटी जे कणक इम्पोर्ट कई वई। एतिरा डॉलर किथां आया जो असां कणक इम्पोर्ट कई? सूबनि में कणक मौजूदु हुई पोइ बि कणक इम्पोर्ट कई वई। शाज़िया मरी जो चवणु हो त मामले जी जांच कराइण सां हारियुनि खे को बि फ़ाइदो न थींदो। हारियुनि खे फ़ाइदो तॾहिं मिलंदो जॾहिं हुननि खे रिलीफ ॾिनो वेंदो। ईंदड़ बजट हारी दोस्त हुअणु घुरिजे। पीपीजी मरकज़ी इतलात वारी सेक्रेटरी शाज़िया मरी चयो आहे त निगरान हुकूमती दौर में ख़राब क्वालिटी जी कणक इम्पोर्ट कई वई। एतिरा डॉलर किथां आया जो असां कणक इम्पोर्ट कई? सूबनि में कणक मौजूदु हुई पोइ बि कणक इम्पोर्ट कई वई। शाज़िया मरी जो चवणो त मामले जी जांच कराइण सां हारियुनि खे को बि फ़ाइदो न थींदो। हारियुनि खे फ़ाइदो तॾहिं मिलंदो जॾहिं हुननि खे रिलीफ ॾिनो वेंदो। ईंदड़ बजट हारी दोस्त हुअणु घुरिजे। अहम ख़बर सां शेयर कंदा हलूं। पीपीजी मरकज़ी इतलात वारी सेक्रेटरी शाज़िया मरी चयो आहे त निगरान हुकूमती दौर में ख़राब क्वालिटी जी कणक इम्पोर्ट कई वई। एतिरा डॉलर किथां आया जो असां कणक इम्पोर्ट कई? सूबनि में कणक मौजूदु हुई पोइ बि कणक इम्पोर्ट कई वई। शाज़िया मरी जो चवणो त मामले जी जांच कराइण सां हारियुनि खे को बि फ़ाइदो न थींदो। हारियुनि खे फ़ाइदो तॾहिं मिलंदो जॾहिं हुननि खे रिलीफ ॾिनो वेंदो। ईंदड़ बजट हारी दोस्त हुअणु घुरिजे।